अगर आप चाहते हैं चैनल के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। बोलो बोलो दुर्गा मैया की। अभी आप सुन रहे हैं जय मां काली रिकॉर्डिंग स्टूडियो ए माई ले ले रानी चुनरिया राउर दुआरिया बहो। ए माई ले ले रानी चुनरिया राउर दुआरिया बहो। राउर दुआरिया बहो, राउर दुआरिया बहो। ए मैया ले ले रानी चुनरिया राउर दुआरिया बहो। ए माई ले ले रानी चुनरिया राउर दुआरिया बहो। बोलो बोलो दुर्गा मैया की। तू सुना माई हमर पुकार, बन के बनी हम लाचार। हे माई बनल बानी लाचार, त सुनी हमर पुकार बानी बनल हम लाचार। हे माई बनल बानी लाचार, त फेरी हम पे एगो नजरिया राउर दुआरिया बहो। ए माई ले ले रानी चुनरिया राउर दुआरिया बहो। बोलो बोलो दुर्गा मैया की। माई बैठल में तेरा सधान, उह जगहिया हमन के गाँव, उह जगहिया हमन के गाँव। माई बैठल बा में तेरा सधान, उह जगहिया हमन के गाँव, उह जगहिया हमन के गाँव। त कहे रविरा संग गबिया राउर दुआरिया बहो। ए माई ले ले रानी चुनरिया राउर दुआरिया बहो। जय मां काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से 91 13 90 67 65।